नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों, एक बूढ़ियों री कहावत है कि आशा अमर धन है। तो आशा अमर धन कीकर है, इण आधार माथे आपने बात सुणावों। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई पुराने टाइम री बात है। एक राजा रा राजकुमार शिकार खेलने वास्ते जंगल में गया। अब वे घोड़ा खिलावता, घोड़ा दौड़ावता और वे जको शिकार करता, कोई भी वन्य जीव आवे शिकार कर देता, वने मार देवता। यानी आगले रो भले ही घर जावे, लेकिन वोरे तो शौक ही, खुद री शौक पूरी करना रू आगले री जीवन लीला समाप्त कर देता। अब राजकुमार उण जंगल ने मो आप जनो फिरता फिरे, एन फिरतो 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 काया हुया, प्यास लागी, एक जगह बैठा। एन बैठा बैठा ने याद आई, थोड़की लारे एक सरोवर रियो, उठे जान पानी पी लो। जे आपे हमें पानी नी पीनो नी, तो थोड़ी देर जू मर जाऊं। राजकुमार ज्यों ही पासा जावे, एन उण तळाव रे मो पानी तो पड़्यो, पण पानी थोड़ो, एन थोड़ो और वो पानी गंदो पियो। राजकुमार देखियो, पानी तो गंदो है, पर जे पानी नी पीनो तो अपनी मौत आ जाई। अपे तो मर जाओ, बिना पानी थोड़ा ही जियो। एन जल ही जीवन है। राजकुमार आप जणो उण थोड़की हाथ यो मुट्ठी भीड़, एन यो उणे जको दबान खाडो कीनो, कादे रे मो। एन साइड में जको भी पानी हो, जको रेलो हो, उण खाडे रे मो पानी आयो। एन खाडे रे मो डोलो भर भर, एन राजकुमार आप जणो चार डोला पानी पीनो जणो जान यो मन रे मो नेसो होयो, जीव रे आधार आयो कि भाई हमें अपने कहीं कोनी, प्यास तो को लागे, प्यास तो बुझी। देखे कोनी है कोनी, पानी तो गंदो हो, पण तिरो मरता कहीं करो, गंदो ही पानी तो पीनो पड़े। अब पानी बीजो पीन आप जणो राजकुमार आगे रवाना होया। भूख लागी राजकुमार ने, बात ही छोड़ो। काया न कंक होया, दूर गया परा न भूख लागी। हमें कोई झाड़को विसार देखियो, जाओ छोटो झाड़के माथे जको फल खा लो। नेड़ा जावे तो माथे फल तो है ही नी। फल नी जणो हमें करे कई, भूख तो लागोड़ी, फल मिले नी अठे, एक ही झाड़को नेड़ी फेर में। अठी अठी नजर घुमाई, एक फल लागोड़ो। के हाँ, एक फल है, अपने घणो ही थोड़ो जीव ने आधार आ जाए, पछो बैठो हाल जाओ। अब राजकुमार उण झाड़के रे माथे चढ़े, एन झाड़के रे माथे चढ़ने एक वो फल नीसो लायो, एक फल है जको वो एक साइड में कोणो। अब राजकुमार महलों रे मो एन बाजोट रे माथे थाल मेले, उण थाल रे मो भोजन जिमणिया सड़ोड़ो फल नीसो लेन आया। खाबोलिए में पानी पी लियो। अब वो फल नीसो लान देखियो, भोंगन खाओ तोड़ियो के मो एक साइड रे मो तो कीड़ा, कीड़ा आगा नाख्या न वसी जको वो फल राजकुमार खाधो। मन रे मो विचार देखियो, भूख लागे जणो, भूख न देखे सावल भात, नींद न देखे टूटी खाट। राजकुमार काया ओड़ा जको हेठा बैठा, बैठ बैठ नी झेर आई। नींद आवन ढूकी, राजकुमार देखे नींद आ जाए। अब तो घोड़े रे माथे चढ़ो टाइम माथे हालो परा। अब आ झेरो आवन ढूकी जणो विचार देखियो, देखो तो खरी, मैं राजमहलों में रहवण वालो, मखमल रे बिस्तरों रे माथे सोवण वालो, नींद आएगी मने झाड़के रे गुंडर में बैठी। मखमल रे गदर रे माथे मने नींद आवती, अठे नींद कीकर आवे? पर आ नींद तो कोई बड़ी चीज नहीं है, आ दावे जेठे ही आ जावे। विचार आयो, आज आपे बहुत ही, मतलब, एड़ी स्थिति में हा जो नी करणो जको काम आपे कर लियो। सड़ियोड़ो फल खाधो, खाबोलिए में पानी पीनो, एन यूं ही झाड़के रे नीचे नींद आ गई। खैर, हमें आपे पासा नगर में आ जाओ। अब राजकुमार ज्यों ही नगर रे होमे रवाने होण ढूका, एन बेवतो, बेवतो, बेवतो नगर रे परकोटे रे माथे आया। होमे चार देवियों खड़ी, चार देवियों खड़ी। और एक तो ही भूख, दूसरी प्यास, तीसरी नींद और चौथी ही आशा। ए चार देवियों खड़ी, राजकुमार देवियों ने देखन, खूबसूरत देवियों ही। ऊभा रे चरणों में प्रणाम कीनो। हे देवियों, प्रणाम। मैं राजा रो राजकुमार और आपरी कई सेवा कर सकूं और आपरा दर्शन मात्र ही मारे लिए तो बहुत बड़ा लाभकारी है। हे देवियों, आपरो कई परिचय और मैं आपरी कई सेवा कर सकूं, बताओ। अब पहली देवी बोली, भाई, मारो नाम भूख है, अन दूसरी रो प्यास है, इनो नींद है, और चौथोड़ी रो में हाथ करन कह्यो, इनो आशा है। मैं स्यारी देवियों हूँ, और मारे देवियों रे मो कुण तो बड़ो है और कुण छोटो है, और न्याय करने वालो कुण नहीं है, और न्याय करना। अब राजकुमार तो युवा हा, एन देवियों न्याय करनो कह्यो और मन में विचार आयो, आपे तो राजा रा राजकुमार हो, एन न्याय तो आपे भी कर सको। भाई राजा रोज न्याय करे, न्याय आपे कर दो एक आध तो। कह्यो देवियों, न्याय तो दरबार में वे, अठे थोड़ो ही न्याय वे। कह्यो दरबार रे मो वे, लेकिन आप मारो न्याय कर दो तो ठीक है, नहीं तो मैं भळे कठे देखो कोई राजा महाराजा रे दरबार में जाऊं। कि नहीं, नहीं, मैं भी राजा रो राजकुमार हूं और मारो नाम मित्रसेन है। तो आप राजकुमार हो तो मारो न्याय करो। कह्यो बिल्कुल, कई न्याय करनो बताओ। जद भूख प्यास नींद आशा तीनी चारी भेळी होन बोली के मोरो न्याय ओ करनो, मोरे चारों रे मो सबऊं बड़ो कुण है? चारों रे मो सबऊं बड़ो कुण है? बिल्कुल मित्रसेन मन में विचार करन कह्यो, बिल्कुल इन बात रो न्याय मैं जरूर करूं। आप चारों में बड़ो कुण है और छोटो कुण है, मैं आपने बता दूं। तो बताओ। नींद बोली, बोलो, बड़ो कुण है? के थू तो बड़ी नहीं है कोई। क्यों? क्योंकि ए नींद, थू तो कठे भी आ जावे। आप जाणो, उकड़े रे माथे बैठा हो तो थू आवे री। थारी तो कोई प्रीत है कोनी, थू तो छोटी है, थू मोटी है ही नहीं। प्यास देखियो मने मोटी बताई। प्यास ने कह्यो, थू ही छोटी है, थू ही मोटी नहीं है। क्यों? क्योंकि प्यास लागे जणो खबूले रे मोई पानी पीणो पड़े, गंदो पानी पीणो पड़े, उणी प्यास तो बुझ जावे, थू बड़ी नहीं है। भूख देखियो, मैं बड़ी बोला, के नहीं, आप भी बड़ा नहीं हो, आप भी छोटी हो। क्योंकि अरे भूख लागोड़े ने ठाडा टुकड़ा न भले ही सड़ियोड़ो भोजन परो जिमावे तो उणने भा जावे, क्योंकि भूख बड़ी नहीं है। एन आशा मन में विचार देखियो, मने तो बड़ी बताई। आशा कह्यो तो मोरे चारों में बड़ी कुण है? एन राजकुमार मित्रसेन कह्यो, हे देवी, आशा देवी, आप सबऊं बड़ा हो। आशा अमर धन है। एन आशा री पूर्ति तो कदे ही वे ही नहीं, कदे ही नहीं वे आशा री पूर्ति। और आशा बहुत बड़ो अमर धन है। जिणने आशा री पूर्ति होगी तो वो संतोष कर लेई, एन उणने दूसरी कोई चीज री जरूरत नहीं है। और जिणने आशा री पूर्ति नहीं हुई तो हमेशा आशा करी जकी अच्छी चीज री करी, एन फोरी चीज उणने कदे दाय नहीं आवे। आशा ने बड़ी बताई, आशा तो बहुत बड़ी राजी हुई। एन राजी हो, एन उण आप जाणो राजकुमार ने अंगूठी दीनी, के आ अंगूठी और अंगूठी पैर लो, जण दिन आपरे कदी जरूरत पड़े, एन आप है जको अंतर्ध्यान होना चाहो, यानी आपरो शरीर रो रंग रूप आकृति है जकी गायब करनी चाहो, तो आ इण आंगली मूं निकाल एन दूजोड़े हाथ रे आंगली पैर लीजो। आप तो देख सको, लेकिन आपने कोई कोनी देख सके। और आपरो रूप अगर प्रदर्शित करनो वे, तो पासी आंगली में वा अंगूठी काढ़ आगे आंगली में घाल देनी। एन प्रणाम करन राजकुमार तो रवाने हो गया। अब अठीने आशा तो मन में विचार देखियो, आपने तो बड़ी बताई, आपे चार देवियों सबऊं बड़ी, पहलो स्थान मारो है, क्योंकि ये तो छोटी है, न्याय करायो। भूख, प्यास और नींद और दोनों तीनों री संतुष्टि कोई नी। एन मन में विचार देख्यो भाई, मैं ओ सोटापणो कदे स्वीकार नी करूं, क्योंकि मैं सोटी हूं ही नी। मैं तो आसा ने कह्यो, आप सोटी हो, मैं तो तीनी बड़ी हूं, क्योंकि म्हारे बिना तो मिनख रे हाले ही नी। आसा कह्यो, मिनख रे हाले के नी हाले, न्याय कियो जणो आपने छोटा बताया, इण वास्ते आप छोटी हो। अब भूख प्यास नींद आसा रो हाथ छोड़ दियो। एन भूख कई कीनो, एक स्त्री रूप बनायो। एन प्यास ने नींद ने दो छोटे छोटे बच्चों रा रूप बना, एन बोरे जको शरीर माथे घाव बना, एन मृत शरीर बना, दोनों ने लेन राजा चतुरसेन रे दरबार रे मां पूगी। एन जान राजा रे आगे पुकार करी, फरियाद, फरियाद, दुआई हो महाराज, दुआई हो। राजा चतुरसेन खड़ा होन कह्यो, कई होयो? के मैं आपरे कनूं न्याय लेवण वास्ते, आपरे कनूं न्याय मांगण वास्ते आई महाराज, म्हारो न्याय करो, आप बहुत बड़ा न्यायिक राजा हो। बिल्कुल बताओ। के महाराज सत्य रो न्याय करता हो तो बताऊं, नी तो मैं आ पीड़ा सहन करन अठूं निकल्यो। के वो आपरो न्याय सत्य हुई और सत रे परवाणे हुई। बताओ, कई दुपदिया है? के म्हारे दो बालकों री हत्या होगी। एन राजा रो काळजो कांप गयो। छोटे छोटे बालकों री हत्या कर दी। के वो अण संसार में रहवण री लायक नी है, नाम बताओ उण दुष्टी रो, जुल्मी रो। कह्यो महाराज, उण दुष्टी रो, जुल्मी रो नाम बताऊं तो आपरे पैरों तले जमीन खिसक जाई। और म्हारे दोनों पुत्रों रो हत्यारो है, जको आपरो पुत्र राजकुमार मित्रसेन है, और देवो मौत री सजा। राजा रो शरीर कंपण ढूक गयो, क्योंकि एक वचन भी तो हो। राजा कह्यो, मैं सही तरीके हूँ न्याय करूँ, आपरे पुत्र रे हत्यारे ने मैं मौत री सजा भी दे सकूं। राजा रो शरीर कांपण ढूक गयो, क्योंकि मिनख रो मोटो वसन ही है। एन जिण मिनख रो वसन ही नी रहे तो पछे आप जाणो लारे की नी रहे, वसन ही सबों बड़ो है। अब राजा कांपण ढूका न वा जको भूख ऊभी ऊभी आपरे दोनों बच्चों ने दरबार रे में हुणान कह्यो, मैं रवाने हूँ, या तो म्हारो न्याय करो या मैं रवाना हूँ। एन राजा उण कह्यो, देवी, राजा उण देवी ने कह्यो, स्त्री ने कह्यो, आप कहो जकी मैं सजा दे दूं। कह्यो राजन, मैं कहूं जकी सजा दो। आप खुद तो कहवता कि मैं मौत री सजा भी दे सकूं, मगर हमें थे म्हारे माथे ढाली वे और मैं कहूं जकी आप सजा दो, तो म्हारे पुत्रों रे हत्यारे ने 12 साल रो देवटो दे दो। 12 साल तक वो आपरे नगरी रे मों पासो प्रवेश नी होणो चाहिए। बोलो, सजा देवण तैयार हो? राजा कह्यो, देवी, कह्यो, अगर नी सजा दो तो मने मना कर दो, मैं अठूं रवाना हो जाऊं। अरे, इतनी मोटी मोटी बातों करता आप मने बहुत बड़ो वसन दियो, अब आप वसन हूँ फिरो। कह्यो, मैं न्याय नी दे सकूं, तो मैं कठे दूजे राजा रे राज्य में जा न्याय मांगूं। राजा देखियो, बीजे नगरी में जाई, जणो तो अपनी बहुत बड़ी हिंदी हुई। मिनख कई कही कि राजा रा राजकुमार है, छोटे छोटे बालकों री हत्या कर दी, राजा न्याय नी दे सक्या। और देवियों ने कह्यो, देवी, मैं म्हारे राजकुमार ने 12 साल रो देवटो देवण ने तैयार हूँ, पर मैं म्हारे मुंडे हूँ कह नी सकूँ। बोलो कई करूँ? मुंडे हूँ नी कह सको तो लिखन कागज बारे चिपका दो, राजकुमार आवते ही सीधा देवटे रवाना हो जाई। अब राजकुमार कठे ही बारे गियोड़ा, ऐ जको भूख प्यास नींद तीनों ही आपरो रूप करन उठूं दरबार बारे निकल गई। अड़ने सोमरा राजकुमार मों ज्यों नगर रे मों प्रवेश हुआ, उण समय रे मों एक कागज लेन कोई ये जो संतरी होमे गयो। के राजकुमार रुको, क्यों? मने रोकण वालो कुण है? और म्हारी नगरी रे मों माथो काट दे, माथो भले काट देजो राजकुमार। राज आज्ञा थे टाल नी सको, राजद्रोही तो बण नी सको, नी, कदापि नहीं। राजद्रोही मैं कदे नी बण सकूं। तो आप राजद्रोही नी बण सको तो म्हारे ऊपर जे माड़ी थे गया तो थे राजद्रोही हो। इण वास्ते आपने पहला तो राजा रे लिखियोड़ो कागज पढ़नो पड़ी, उण ने बाद रे मों आगे पहुंच देणो। अब राजकुमार वो कागज लियो, कागज पढ़न ढूका, कह्यो, राजकुमार, दो बालकों री हत्या करी और थे मने बात नी करी, और मैं एक राजा होणे रे नाते मैं न्याय करूं, जा थने 12 साल रो ओ देवटो है। 12 साल जड़ तक पूरा नी वे, जड़ तक म्हारे इण नगरी में थने प्रवेश नी हो, चाहे कुछ भी हो जावे। और तू अठूं हाथों हाथ हमेरे घड़ी रवाने हो जा। अन राजकुमार रे पैरों तले जमीन खिसकी, क्योंकि राजकुमार ने बा जाणकारी ही कोनी कि भाई किणरा बालक हा, किण बालकों री हत्या करी, मैं तो कोई बालकों री हत्या करी नी। और राजकुमार रे मन री बात मन में ही रहगी। मित्रसेन आपरो घोड़ो फेरियो, अन घोड़ो फेरन उठूं रवाना होया। संतरी ने पूछ्यो, रे मने देवटो क्यों दियो, मैं किणरे पुत्र री हत्या करी? बस सेवक ने अधिक बात रो पतो नहीं है और राजा ने पतो है, मने तो कागज देवण रो कह्यो, मैं आपने कागज दे दियो, आप तक पुगा दियो। राजकुमार उठूं रवाना होया। राजकुमार री आशा टूटण ढूकी। मन में विचार देख्यो, पिताजी ओ राजपाट मने देवणो नी चावे, इण वास्ते मने 12 साल रो देवटो दियो। बाकी मैं किणी ही पुत्रों री कदी हत्या नी करी। अरे भला मैं किणी ही पुत्रों री हत्या क्यों करूं? कई कारण करूं, म्हारे किणी कोई दुश्मनी नी है, मैं आज तक किणी दुख को दियो, और म्हारे हाथे ओ काम किण कियो एड़ो? यूं विचार करते करते राजकुमार होच करता करता बैठा, जेड़े ने एक देवी प्रकट हुई, और वा देवी कुणी? आशा। और आशा राजकुमार ने कह्यो, राजकुमार क्यों निराश हो जाओ, इतना निराश क्यों हो रिया हो? कह्यो, आशा देवी, मैं निराश इण वास्ते हूं कि राजा मने देवटो क्यों दियो? और देवटे रे में लिख्योड़ो कि थे दो बालकों री हत्या करी, इण वास्ते मैं थने देवटो दूं। मैं कोई बालकों री कदे हत्या नी करी, मने आप जण देवटो क्यों दियो? आशा कह्यो, मैं थोरे हाथे हूं, मने मती छोड़जो, हमेशा आशा राखजो मन में। जीणे री आशा राखो, धंधे री आशा राखो, कोई कर्म करणे री आशा राखो। जे मने हर समय आपरे हाथे राखी तो मैं आपरो बेड़ो पार कर देऊं। पर जको थोने देवटो दिरायो, वे देवटो दिरावण वाली है भूख, प्यास और नींद। भूख धरियो स्त्री रूप और प्यास और नींद आप जणो छोटे बालकों रो रूप धर, अन उणने बाद रे मो आप जणो भूख है जको बालक रूप में दोनों लेन गी, अन आपरे हाथे आ माया रहसी। मर्द शरीर लेन गी, राजा ने बता दियो माया रूपी, और राजा भ्रमित हो, अन आपने आ सजा दीनी है, देवटो दियो। पर होच मत करजो, 12 साल हवारे निकल जाई, पिताजी रो वचन झूठो मत होण दीजो। 12 साल ही निकली, अन अगर मने सदैव है जको याद राखी, अन मने सदैव याद राखो तो मैं थारो हर काम सार्थक बणा देऊं। एक दिन मैं इण बात रो साबित करूं कि आप राजकुमार बिल्कुल मित्रसेन निर्दोष है, दोषी नहीं हा, आ मैं साबित करन छोड़ूं। लेकिन आप होच क्यों करो, आपरे कने अंगूठी है, जटे भी जावणो है, आपरो शरीर अदृश्य करणो तो अंगूठी रे सहारे आप कर सको, रवाना हो जाओ, जाओ, जटे जाओ, आपरे हाथे अच्छो ही हुई। अब वो घोड़ो कने, अन प्यास लागी जोरदार, आगे आगे जावे, अन आगे एक नगर, नगर रे बारे आप जणो एक तालाब, अन तालाब देख्यो, अन देख्यो भाई घोड़े ने पावो, आपां ही पाणी पियो। अब जी मित्रसेन उण तालाब रे नेड़े जावे, अन घोड़े ने पावण ले जावे, अन जड़े उण धोबी पाड़े बैठो। धोबी कई करे, कपड़ा धोवे। धोबी के, ठहरो, कुण हो परदेसी? के मैं एक राजा रो राजकुमार हूँ, मित्रसेन। अच्छा मित्रसेन हो, बहुत बढ़िया है, पर पाणी यूं नी पी सकूं। पाणी एक शर्त माथे पी सकूं। बोलो कई शर्त है? क्योंकि कोई चीज बीजे री वे तो उण चीज ने पूछन हमेशा लेणी चाहिए, बिना पूछे नहीं। कहे बोलो शर्त कई? एक शर्त आ है, पाणी पीणो है तो म्हारे हाथे 64 रा चार दाव करणा पड़ी। चार दाव 64 रा करो और आपरी अगर जीत होगी तो पाणी, अन थे भले ही पाणी पी लीजो। जे आपरी जीत नी हुई, हार गया, तो पाणी तो भले पी लीजो, पण वो घोड़ो मने दे जाणो पड़ी। अब राजकुमार मन में विचार देख्यो, रे आ केड़ी करी, पर मैं तो चौपट खेल्योड़ो हूँ, मने तो ठा है। पर वो धोबी है जो कपड़ा धोवे, इणने कऊं ठा चौपट कीकर खेले? राजा महाराजा चौपट खेलता, अन ए धोबी चौपट खेली कोनी, इणने ठा दोरी होई। राजकुमार कहे, हां तैयार हूँ। अब धोबी कई है, एक बहुत अच्छो खिलाड़ी हो। राजकुमार हाथे चौपड़ खेलणी शुरू करी। खेलतो खेलतो पहले दाव रे मों धोबी जीत गयो। राजकुमार ने लागो धोबी आपां हरा देई, पण खैर आपां ने खेलणो तो आवे है। अन राजकुमार चतुराई ऊं दाव फेंक्यो, अन दूसरी बार जीत गयो। तीसरी बार राजकुमार री भळे जीत वेगी और चौथी बार राजकुमार री जीत हुई। अन धोबी प्रणाम किया, कह्यो, भाई आपरी जीत है, और पाणी आप घोड़ो आराम पी लो। अब राजकुमार कह्यो, देखो, घोड़े ने पाणी तो पाऊं, मैं ही पियो, पण एक बात रो जवाब देणो पड़ी। आप धोबी हो, अन मैं राजकुमार हूं, म्हारे तो चौपड़ पासा खेलोड़ा घणा ही है, पर आप चौपड़ पासा कठे खेलिया? थे तो दाव नोकियो चतुराई ऊं, म्हारे तो पगों रे तले जमीन खिसकी, मने ठा हो, म्हारो घोड़ो ही जाई। पर थे ओ जको कठे हीक्यो खेल, बताओ। उण टेम रे मों उण धोबी जवाब दियो, हे राजकुमार, मैं माणकपुर रा राजा माणिक सेन है, जको रो सेवक हूं और मैं कपड़ा धोया करूं अठे, राजशाही वस्त्र धोऊं। अन राजा रे टाइम पास रे वास्ते मैं राजा रे होमे बैठूं और राजा रे होमे हदाई खेल्या करूं। कई बार राजा भी जीता, कई बार मैं भी जीतो। इण वास्ते मने जको खेल खेलणो आवे। और चौपड़ रा तो बहुत बड़ा राजा शौकीन है, कोई भी खेलणो चावे तो राजा आप जणो खुले दिल हूं उणने आपरे होमे खिला सके। राजकुमार कह्यो, मैं जाऊं? तो बिल्कुल आप जाओ ना, आप खेलो। और राजा आपरे होमे खेलने तैयार है। अब राजकुमार मित्रसेन घोड़े ने पाणी पायो, आप ही पाणी पीनो। पाणी पीन आप जणो माणिक सेन री नगरी होमे रवाना होया, माणकपुर में। ज्यों ही राजा रे नगरी में प्रवेश हुआ, सीधा राजा रे दरबार होमे गया और घोड़ो एक साइड में बांध्यो। अन दरबार में जान राजा ने प्रणाम किया, महाराज प्रणाम। राजा माणिक सेन स्वीकार किया, पधारो, आप कठों आया हो, कठे रा हो? मैं कनकपुर रो राजकुमार मित्रसेन हूं, पधारो। महाराज, मैं हुण्यो आप चौपड़ खेल्या करो। बिल्कुल, चौपड़ तो खेलणो म्हारो आप जणो ओ ई काम है। अन मैं तो बहुत बड़ो शौकीन हूं चौपड़ रो। बोलो, आप कांई खेल सको? बिल्कुल महाराज, आपरी आज्ञा वे तो मैं भी आपरे हाथे चौपड़ खेल सकूं। अब राजकुमार मित्रसेन राजा माणिक सेन रे होमे बैठा और चौपड़ रा दाव है जको पाट ढाळ्यो है, माथे 64 लगाई है, पादरी करी है, अन के हमें पासा फेंको शुरू करो। उण टाइम रे मित्रसेन कह्यो, महाराज, आप तो टाइम पास वास्ते खेलता हो, बिल्कुल, तो कुछ एड़ी कोई शर्त लागे, शर्त लगा दो, तो शर्त रे अनुसार खेलो तो बहुत ही बढ़िया आनंद आवे। शर्त रे अनुसार खेलो तो बहुत बढ़िया आनंद आवे। तो शर्त राख दो, बोलो। उण समय रे मों मित्रसेन कह्यो, देखो, अगर मैं हार गयो, मित्रसेन राजा माणिक सेन ने कह्यो कि मैं हार गयो, तो जित्ती म्हारे कने चीज है नी, हमें वा चीज म्हारे हाथ में है, जकी मैं आपने हैंग दे दूं। और राजा माणिक सेन कह्यो, अगर मैं हार गयो, तो म्हारे कने है जकी चीज मैं दे दूं। उण टेम रे मों मित्रसेन कह्यो, नहीं महाराज, आप राजा हो और मैं एक राजा रो राजकुमार हूं। म्हारे हाथ में तो लिमिटेड चीज हुया करे, म्हारे कने तो एक घोड़ो है और मैं हार गयो तो एक घोड़ो देऊं, पर आप तो राजा हो, आपरे कने तो अनंत चीजों है, भला आप हैंग देवो जणो तो आप कठे जाओ? अन राजा ने लागो बिल्कुल बात सही है। कह्यो ठीक है, पर मैं राजा, आप दूसरे नगरी रा राजकुमार हो, तो जाओ आप मांगो जकी चीज मैं दे दूं, और कोई भी एक चीज मांगो नी, वा मैं दे दूं, एक चीज खाली। इयां नी थे हैंग मांग लो, नहीं, एक मांगो। अब वसन वे गया, अन पहलो पासो आप जणो माणिक सेन फेंक्यो, दूसरो पासो आप जणो राजकुमार मित्रसेन फेंक्यो। अन खेलतो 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 लास्ट रे मों जीत राजकुमार मित्रसेन री होगी। आज माणिक सेन ने पहली बार एक वसन री हार रे मों सामनो करनो पड़्यो। मन रे मों बहुत बड़ा उदास हुआ, हताश हुआ, परेशान हुआ, दुखी हुआ और कह्यो, राजकुमार मांग लो, क्योंकि मैं वसन दियो है और मैं वसन हूं मुकरूं नी। आप मांगो जकी चीज मैं आपने दे दूं। राजकुमार मित्रसेन खड़ा होर महाराज ने प्रणाम किया, कह्यो, महाराज, वाकई में वसनों रा हासा। आप वाणी रा सत्य हो, मने ठा हो आप वचन पूरो करो, इण वास्ते मैं आपरे कनूं एक वस्तु मांगूं और वा मांगूं आपरो राजपाट, यानी आपरो राज्य मांगूं। राज्य एक ही वे, के राज्य तो एक ही, तो आपरो राज्य मने दे दो। अब ना दे दे तो जबान जाती रे, और कह दे के राज्य दे देऊं तो राज्य पूरो जातो रे तो लारे रे कऊं, राजा ने तो वो राज्य छोड़ जाणो पड़े। राजा मन में विचार देख्यो, आज ओपे ठगीज गया, आज ओपे एड़े माया जाल में फंस्या हों, एड़ा जिंदगी रे मों कदे ही नी फंस्या। दिन मों मोळो आयो ही आयो अन भयंकर मोळो आयो। राजा रो मुंडे रो रंग चेंज होयो अन मित्रसेन कह्यो, महाराज उदास लागो, राजपाट नी देणो वे तो आप नट जाओ, थूकन छांट लो। कह्यो, राजकुमार, राजपाट हरकी चीज है, देणो तो है ही है, क्योंकि मैं वचन दे दियो, वचन हूं मैं मुकरूं कोनी, दे देऊं, पण थोड़ो सो इण वास्ते मने समय चाहिए। अब राजा महाराजा कोई भी विचार करता तो मंत्रिमंडल हाथे विचार करता, विचार विमर्श करता। आप जाणो केड़ो भी काम वे नी, तो एक जणे हूं तो नी हलटे। हां, एक जणो हलटा दे, कदी है जको आपरे बलबूते माथे हलटा दे, कोई पैसों हलटा दे, कोई आपरे दिमाग हूं हलटा दे, पण आप जाणो जका पांच मिनख भेळा होन काम करे, वो एक मिनख हूं कदी काम नी वे। कोई भी समस्या वे, उण समस्या रो समाधान आप जाणो पांच मिनख बैठ जावे तो उणरो निकाल निकाल छोड़े। एन वो निकाल निकाले, वो न्याय करे, उणने भगवान ने स्वीकार करनो पड़े। भगवान भी माने के वाकई में वो न्याय सही है, क्योंकि पंचों रे मों परमेश्वर बस्या करे। आप जाणो गांव रा पांच पंचों ने बुलाया, आपरे मंत्रिमंडल रे हाथे बैठक करी, मंत्रिमंडल ही आ बात करी, महाराज आप वचन दे दियो तो वचन माथे तो आपने खरो उतरनो पड़ी। गांव रा पांच मिनखों ने बुलाया, मोटा मोटा गाबा बींटिया मिनख हा, अन गांव रे मों चौधर करता। उण पांच मिनखों ने बुला अन राजा आप जाणो एकांत रे मों बात करी, के म्हारी बात हुणो, थे म्हारा गांव रा बहुत बड़ा बुजुर्ग मिनख हो, यूं तो म्हारे ही मंत्री घणा ही है, पण मंत्री मने आ ई सलाह दीनी, महाराज, मैं कोई नटणो नी कह सकूं, आपने कह दूं कि आप नट जाओ तो आपरे वचन रो कांई वे, इण वास्ते मैं वचन दियो जको मने पूरो तो करनो है, पर मैं वचन एड़ो दियो, आ नगरी राजपाट है म्हारे हाथ में जा रिया है। उण समय रे मों पंचों कह्यो, महाराज, न्याय तो भगवान रे माथे छोड़ो, लेकिन माध्यम मैं हूं जको थे बात कर दो, थोरे मैं समाधान जरूर कर लेऊं। राजा ने बहुत बड़ो विश्वास होयो, हो सके कोई मार्ग निकले तो है कोनी, पण ए पंच पंचायती करे कदाचित निकाल दे तो कऊं ठा, राजा कऊं पंचों ने मानता कोनी। कणी आदमी कह दियो पंच पंचायती करे जको बे थोरो न्याय कर दे। अब राजा पूछ्यो, कह्यो, भाई, इण बात रो जवाब तो देऊं महाराज, पण थोड़ो सो मने विचार करने वास्ते समय देनो पड़े। राजा कह्यो, समय ही, आप विचार कर लो। अब वे पांच ही पंच आपस में बैठा बैठा बात करे। एक बोलियो, राजा आदमी ने वचन दियो है कि राजपाट देऊं तो राजपाट तो देनो ही पड़ी। दूजोड़ो कह्यो, देनो पड़ी, पण राजा तो आप जाणो चौपट रमते हैं, चौपट में हारियोड़ा जका राजपाट तो पासा मिले तो है। एन तीजे कह्यो, मिले है, पण बे लड़ाई करियो पछे मिले, झगड़ो करन लेना पड़े। एन चौथोड़े कह्यो, झगड़ो करन ले तो ही बे राजपाट तो आपरा ही वे, पण एकरूं तो बे जाता रहे कोनी, के जावे ही है। पांचवे कह्यो, भाई, इयो है कि राजपाट मुंडे हूं तो दे ही जावे, पर राजपाट आपरो खुद रो बनावण सारू, यानी किसान आप जाणो खेती करे कि नी, दूजे रे खेत रे में पोंती आटे खेती करतो होवे, आपरे घर रो बीज उठे बावे, एन उण टेम रे में कोई मिनख परो पूछे, आ भाई फसल किणरे है? जणो वो जको पोंती आटे खड़ी जको कही, आ फसल म्हारे है, आ म्हारे बायोड़ी है। आप जाणो खेत रो कोई को पूछे नी, खेत किणरो है, हो मूं कोई एक आध पूछ ले। उण प्रकार कोई न्याय आप निकाल काढो कि राजा रो राजपाट भी देईज जावे, अन राजा रो वसन भी रह जावे, अन राजपाट भी देईज जावे, रह जावे, एड़ो काम करो। एड़ो काम तो कीकर करे? एक पहलो पंच बोलियो, तो पछे एड़ो काम करो तो राजा इण राजकुमार ने आप जाणो खोळे ले रहा है। बीजोड़े कह्यो, आधो राजपाट दे दे, तो राजा ही बण जावे, दे जावे कि नहीं। तीजोड़े कह्यो, पूरो पूरो देवणे री बात है। जणो उण सोतोड़े कह्यो कि हाँ, खोळे लेरो नी, तो आप जणो राजपाट जावे, बेटो हो जावे ने पाग बंधा दे, तो ठीक हो जाए। उण समय रे मूं पांचवें आदमी कह्यो, आ बात तो सही है, पण आपणे बूढ़िया कोन बेटी देन बेटो लेणो है, बेटी देन बेटो लेणो, तो राजा आपरे बेटे ने बेटो बणान खोळे लेन पाग बंधावे न पछे राजपाट राजा रो रे, अण करती बेटी है न बेटी रो ब्याव कर दे, जमाई बणा दे, तो बेटी रो ब्याव ही हो जावे, राजपाट आप जणो आपरे बेटी ने दे दे, यानी जमाई ने दे दे, तो राजपाट ही रह जाई, यानी बेटी रो ब्याव हो जाई, एन आप जणो एक ही बात हूँ दो ही काम हो जावे, राजा रो वसन ही रह जाई, राजा री बेटी रो ब्याव ही हो जाई। तो केड़ो काम जमे? पहले कह्यो, आ बात सही है। दूजोड़े थोड़ी सहमति जाहिर की, नहीं, बिल्कुल आ बात राइट है। तीजोड़े विचार करन कह्यो, आ ई सही है। सोतोड़े पांचवें हेंगों री सहमति बणी, राजा रे हमें आन खड़ा हुआ। कह्यो महाराज, एक बात है, अब आपरे वसन तो हासो करणो ही है, क्योंकि आप राजा हो, राजा रो वसन दियोड़ो हासो नहीं वे तो राजा री जबान जाती रहे। राजा कह्यो, जबान जाती रहे कहूँ तो राजपाट तो गयो परो, जबान राखो, के तो जबान रही न के राजपाट रही, दो ही हमें रह कोन मारे कने। तो राजन, महत्वपूर्ण राजपाट है के जबान है? के जबान महत्वपूर्ण है, राजपाट तो महत्वपूर्ण नहीं है, क्योंकि मिनख ने जबान एक ही मिले, राजपाट तो अनेक ही हो जावे, एक ही नहीं वे। तो आपरे राजपाट ही रे, जबान रे, एड़ो काम करणो वे, तो आपरे एक राजकुमारी है, राजकुमारी रो ब्याव आप मित्रसेन रे हाथे कर दो, तो आपरा कुण बण जाई? जमाई। और जमाई बणे जणो बेटी ने जमाई ने राजपाट दे दो। आपरे बेटी है, बेटी आपरी सेवा करी और जमाई बणी जणो बे थोरे घर रो सदस्य हो जाई। राजपाट करी तो थोने तो माईतों री भांति थोरी जको सेवा करी, कितो बढ़िया काम है। एन आपरे राजकुमार तो वैसे ही है कोई, अच्छो काम है कि नहीं है? एन राजा मन रे मो इतना खुश होया, इतना राजी होया। आज एक तो वसन अपनो रह जावे और एक बेटी रो ब्याह हो जावे, दो काम एके हाथे वे, एक पंथ दो काज। एन राजा उठ पंसों रा मोर थापोटिया, वाह रे वाह, वाह रे पंसों वाह, वाह रे पंसों वाह। आज तो मैं कांटों री बाड़ रे बीच में हूँ और थे मने पार कर दियो, वाह रे वाह, धन्यवाद है। धिन है थोरे मात पिता ने, धन्यवाद है थोने। आज तो मारो है जको थे आप जणो नाक ही राख दियो। एन राजा धन्यवाद दे, सभा रे में जान मित्रसेन ने कह्यो, मैं राजपाट आपने सब देवण ने तैयार हूँ, पर उणूं पहला आपने एक मारो शब्द हुणनो पड़ी, मारी बात हुणनी पड़ी। मित्रसेन कह्यो, सुणा दो। मारे एक राजकुमारी है, जको रे हाथे मैं आपरो ब्याव कराणो चाहूँ। राजकुमार मन में विचार कर देख्यो, ब्याव तो अपणे करणो है, राजा ब्याव करावे राजकुमारी हाथे तो बढ़िया ही है, तो ब्याव करवा दो। राजा राजी खुशी हूँ धूमधाम हूँ राजकुमारी रो ब्याव मित्रसेन रे हाथे करवा दियो। मित्रसेन रे हाथे राजकुमारी रो ब्याव करायो। एन राजा जको आपरे सिंहासन रे माथे बैठा, एन राजा री बेटी, राजा रा पावणा जान राजा रे जको चरण स्पर्श किया। चरण स्पर्श किया उण समय में राजा आपरे बेटी ने अन पावणे ने आशीर्वाद देते हुए कह्यो, बेटी, मैं बीजो तो मारे कने देवण ने कईं है कोनी, और राजपाट, धन दौलत, ए सब थोरे। एन उण समय में मित्रसेन ठा पड़्यो, वाकई में हे राजन, आप जो न्याय कियो है नी, आप जो ओ जको खेल खेल्यो है, वाकई में बहुत ही अच्छो खेल खेल्यो। यानी एक पंथ न दो काज आप कर लिया, क्योंकि अगर हेजो ही थे मने राजपाट देता तो थे अटू वंचित हो सक्या। और लोगों रे मो थोरो है जको भूंडो लागतो कि राजा ने लत ही सौपट खेलने री, सौपट रे मो पूरो राजपाट हार गया। लेकिन आज राजन आप नहीं हारिया, आज मैं हार गयो आप। क्योंकि आप मारे हाथे आपरी बेटी रो ब्याव कर राजपाट दियो थी, वो राजपाट तो आपरो ही है। बस राजपाट मारे आयो, एन मित्रसेन ने कह्यो नहीं, और राजपाट थोने स्वीकार करनो पड़ी, अठे राजा आपने बननो पड़ी। नहीं महाराज, और राजपाट मारे आयो। लेकिन माडी है जको आपरो मुकुट दे पिरावण ढूका, उण समय रे मो आशा देवी और प्रगट हुई। प्रगट होन कह्यो, राजकुमार, ओ राजपाट आप ग्रहण कर लो। वो आपरो ही तो है, क्योंकि आपरी बेटी आपने परणाई है। राजा माणिक सेन आपरी बेटी आपने परणाई है, इण वास्ते आपरो जको कर्तव्य बणे, आप आपरे ससुरे जी री सेवा करो, स्वीकार करो। अन उण समय में उण देवी रे कहणे मित्रसेन उठे रा राजा बण गया। अन उठे रेवण ढूक गया। 1 साल बीतो, 2 साल बीता, 3 साल बीता, यूं करते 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 12-12 साल बीत गया। 12 साल बीता, माणिक सेन अन माणिक सेन री पत्नी वे तो जको बूढ़ा चल बस्या। अब उठे रा राजा मित्रसेन अन माणिकपुर रे मों आराम उठे जको आपरे राजपाट चलावे। राजपाट चलावे, 12 साल बाद रे मों एक दिन मित्रसेन आपरी पत्नी ने कह्यो, 12-12 साल होया, कई बार आप मने पूछ्यो और मैं आपने कोई बात बताई कोनी। आप पूछ्यो आप कठे रा हो, अन आपरे राजा पिताजी रो कांई नाम है, मैं नहीं बतायो, लेकिन आज मैं आपने सब पूरी बात बताऊं। म्हारे पिताजी रो नाम राजा शत्रुसेन है और मने 12 साल रो देवटो दियो। इयो म्हारे माथे आप जणो कोई हत्या रो आरोप लागो, मैं हत्या नी करी मगर म्हारे माथे आरोप लागो और राजा रे हामे कोई बात कहणे री मने चांस नी मिल्यो। अब 12 साल पूरा होया, मैं उण नगरी में जाऊं, आप दोनों हालो, राजा रे हामे जाने जको नमस्कार तो करो म्हारे पिताजी ने, 12 साल म्हारा पूरा हो गया। अब ए दोनों राजा और रानी, मित्रसेन और मित्रसेन री पत्नी, सीधा आपरे जको नगरी कनकपुर रे में पूगा। अन राजा शत्रुसेन रे आगे जान प्रणाम किया, महाराज प्रणाम, म्हारो 12 साल रो देवटो पूरो। अन राजा उठ ने जको मोर थापोटिया, भाई 12 साल रो देवटो दियो तो सजा भुगतन पुत्र पासो आयो। और पुत्रवधू ने हाथे देखन राजा तो फूलां नी समाया, बहुत बड़ा खुश हुआ। उण समय रे मों आप जणो मित्रसेन पूछ्यो आपरे पिताजी शत्रुसेन ने, कह्यो महाराज, म्हारे माथे हत्या रो आरोप लागो, लेकिन मैं हत्या करी कि नी? कह्यो थे हत्या करी। उण समय रे मों आशा देवी प्रगट हुई, उण समय रो कह्यो राजन, इण हत्या नहीं करी। और वे देवियों तीन भूख, प्यास और नींद वे भी आ गई। राजा ने कह्यो, राजन हत्या नहीं करी, इण आपरे राजकुमार न्याय कियो, म्होने तीनों ने छोटी बताई और इणने जको बड़ी बताई। राजा शत्रुसेन कह्यो, देवियों प्रणाम है, आप हो कुण? जणो कह्यो, एक तो भूख, प्यास, नींद और आशा म्हे चार हों। आशा ने बड़ी बताई, जणो मैं ओ काम करियो, आशा म्हारी माया ही। वाकई में आशा अमर धन है, आशा अमर धन है, क्योंकि राजकुमार आशा माथे ही तिरिया, अन राजकुमार पूरी सभा रे में बात बताई कि मैं न्याय इण प्रकार यूं कीनो। राजा कह्यो, बोलो न्याय कीनो, कीकर कहूं? मने प्यास लागी जणो मैं खाबोला रे मों पाणी पीनो। इण वास्ते मने ठा हो कि आ प्यास लागे जणो तो खबोले रे मों ही पाणी पीणो पड़े। आप जणो गंदो आसो कांई नी देखे। भूख लागे जणो हड़ोड़ो फल ही खाणो पड़े, सावळ भात खाणी पड़े, ठाडा टुकड़ा खाणा पड़े। और मैं महलों रे मों सोवण आलो, मने बैठे बैठे जेरे मने ठा हो नींद कठे भी आ सके। इण वास्ते उण तीनों ने छोटी बताई, अर मैं आशा ने बड़ी बताई। और आशा रे माथे आज म्हारी जीत हुई है, देवी म्हारी सहायता करी, अर अब मैं 12 साल पासो आयो। शत्रुसेन बहुत बड़ा राजी होया, कह्यो पुत्र बहुत बढ़िया अच्छो काम कियो। और एक बात पिताजी ने कह्यो, पिताजी माणकपुर रा राजा है, वो राजपाट मने सौंप दियो, वारे कोई संतान है कोनी, वो राजपाट म्हारे ही है। पिताजी कह्यो, बेटा, वो ही थारे, वो ही थारे, दो ही जगह थूं चला और सब दोनों राज्यों ने एक कर दे और दोनों जगह थूं राजपाट चला। अब मित्रसेन आपरो राजपाट चलावे और शत्रुसेन आप जणो बूढ़ा भगवान री माला फेरे, अन बहुत ही अच्छो न्याय करे। जो आवे आशा लेन, उणने अच्छी तरह न्याय देन संतुष्ट करन भेजे। अन आराम रेवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई अच्छी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।